कल सवेरे जाकर सब कह कि भाई अजीत हल चल अभियंता आई रहे लो रात भर साफ सुथरा भइल बा एक शब्द केहू बाउर नहीं के बोलले त जे नइखे आइलु रौरे सब के डांटे लगी का कही चुप रह तू जनतर के साफ सुथरा गो नहीं भइल होई लंगड़ा आइल होई आ सरवा बाउर ना बोलो ऐसन होइए न सकेला ई ना कहत कि लोग कहित कि लंगड़ा जरूर बाउर बोलो ई जरूरी लोग कहत कि लंगड़ा सरवा पुहर बोलले होई आ जाए तो हमरा के लोग एहू ना त याद करता नु कि लंगड़ा सरवा पुहर बोलले होई खाली हमरे कहले होइलु इहो कहले कि अजीतो हल चलावा सरवा बोल निमर गोल फुहुर फुहुर चमर डोले राम झूर झूर चमर डोले बोल को चमर डोले को चमर कब तो सब बोलत अमीन साहब हमने का आशीर्वाद भइल बने 100 रुपए के बार बार गोल लगता नहीं भोला दानी बनौला चमर कहत देखो ई कुल ना ठीक है चमर बढ़िया भाई है नियम हां व्यास कोनो भजन गाओ तरे गणेश जी आई ना लाज बचाई ना तो बेंजुल को उत्तरदायित्व बनता रिस्पांसिबिलिटी बनती है कि ये भी भजन बजाएं यो बजा उसकी बोलबम के नारा बाई है सारा बा हम गए गणेश जी आओ ना लाज बचाओ ना ई लय सो भी कि भजन गाओ तरह भजने पा जाता अभी ना जो हमको तने गणेश जी आई ना लाज बचाई ना तो लई लय भर देश की मेरा पिया घर आया और अपनी बिगड़ जाई बाकी बाबा बाबा नियम का पालन केहू करत नहीं खे के हुए नहीं करत आ बिहार में दू गो चीज हम देखत नहीं आ दोनों के एके दशा बा क्या क्या भक्ति और ओकरा उल्टा शक्ति ओह पूछी कैसे कैसे भक्ति में राम जी लोग तरह कहीं ना शंकर जी कृष्णा जी कहने की लोग तुम आ तबो सब है भक्ति करता है कौन मतलब का बा का बा कि श्रद्धा भाव से खोजबो आज न तो काल भेटा जाइलू हे बाबा उहे दशा बिहार में नीतीश कुमार शराब के कह देले बा कहीं कोनो दुकान में लोग नहीं मालिक लेकिन श्रद्धा भाव से जो है खोजबो 15 मिनट में माल हाजिर बा होम डिलीवरी तो ये दोनों के एक दशा हो गई बा एगो लड़का मुखिया सरपंच होते माता पिता का सीना चौड़ा है मालिक अब बताई गणेश जी के माता पिता के सीना करना चौड़ा भइल होई जेकर लड़का जिला परिषद के चेयरमैन यानी गणाध्यक्ष बन गए गौण लोग आज हमरा बोधा बाबा के चाचा जी वाली विमलेश उपाध्याय जी पिताजी के गोड़ लगत बार बार हालांकि हमने के तो ब्राह्मण से रिश्ता राखी ले जाना भैया चाचा ना कही जा दोइयो पर इसका बाबा जी हुक्म हमने के बाबा गोड़ लगे कही ले जा मित्रता में चल जाला मित्र नहीं बोधा बाबा ऐसे ओह रिश्ता के नाते हमने के चाचा करने जा गोड़ लगत बाबा के बार बार फोन लगे जय तने द्वार पर गावे के सीखत अभी बहुत लड़का नहीं खानु दाढ़ी में सब तारा कोई लड़का बड़ा तारो ना आवत अभी हमर पाकत आओ अजीत जी हमरा के फुहर बोल रहा है कि हम जवाब कर देब ना पूछी का है ई सरवा कहले हमरा के ई सरवा कहले हम के छोट भाई हो तो हम ना कहब ना ई सरवा शब्द के प्रयोग हमरा पर कहले हां ई ना चाहे भाई तारा ना चाहिए वहियो कहलो माने लोग कहे ना ई ना कहत कि लोग कहित कि लंगड़ा जरूर बाउर बोलो ई जरूरी लोग कहत कि लंगड़ा सरवा पुहर बोलले होई आ जाए तो हमरा के लोग एहू ना त याद करता नु कि लंगड़ा सरवा पुहर बोलले होई खाली हमरे कहले होइलु इहो कहलो कि अजीतो हल चलावा सरवा बोल निमर गोल लोग इहो कहेला ऐसे कि हमने के निमन गइबो चाहे बाउर गइबो गाड़ी सुने के आदत बा बाबा हने कने कहलो फाइन बनू हे जाके कहले लोग भैया प्रणाम हम प्रणाम भैया आ हुनहिया जाइलु नु क्वेश्चन कोन ही होता सरवा आवाज मार छोड़ा नहीं सरवा लंगड़ा अकेलो हूं जमा दे अपना भाषा में कहिलु अब पुहर बोलबो तो दो तीन पीढ़ी अप डाउन मारला ऊपर नीचे बहुत दूर दूर ले तो हम तारा बात के दुखाइल नहीं कि सरवा हमरा कोनो बात नहीं आओ तने तो एक आदमी कहता रहे करिकी गोराई करले हम करिकी हमरा नाम मंच पर नहीं है बाबा करिकी गोराई को नहीं है बैठल बड़ा कोनवा पर हां
आखिर टाइम बना ही रहला टाइम बना के होता रहलो भाई अपना द्वार पर कहियो ब्यास बोले बात दूसरा मुल्क कोई करता कोई विदाई विदाई तुरंत बाबा बोले बजा करी की गोलाई के बारे हमारा के चित्र के पूजा ना होला हमने के चरित्र के पूजा कर लिए दुर्गा जी का मूर्ति बनल बा शंकर जी के बनल बा कन्हैया जी के बनल बा जी बनौले बावे ओकर कालर ध करवा पूछी दुर्गा जी के देखले बड़ो त ना तो काहे बनल कृष्णा जी के देखले बड़ो तो काहे बना चरित्रवान के चरित्र के वेद पुराण में पढ़ के अनुमान को के बनावल जाला कि हमर कन्हैया जी पांख लगावत ले मूर के सामर रहले मुरली बजावस चक्र धारण करस चरित्रवान के चरित्र के पूजा होला चित्र एगो आस्था के केंद्र है मालिक जैसे देख ली और युग के छोड़ दिया ही युग में देखी 2 करोड़ चेला आसाराम बापू कर रहले हो घर घर फोटो लगा रहलो भगवान के अवतार बड़े कब ले जब ले चरित्र ठीक रहलो तब ले चरित्र खराब हो गई लोग कैलेंडर फाड़ के बिक दियो सिपाही लो ले के जेल में डाल दियो तो हम देखले हैं 99 में व्यास भवन करोल बाग दिल्ली एसपी कलेक्टर मुख्यमंत्री तक ले आके मस्तक ध के चरण में पिस्कुलिए जाओ ले जंगा मंदिर से निकल जाला उमा व्यास वही हम देखले रहल चरित्र के पूजा होला ई मूर्ति आस्था के केंद्र हो जे बत मन के शांति मिले लो जा कैल बनी मंदिर में पूजा करे संघत के देन बा मालिक गणेश जी के पूजा होता संग संग मूसो पूजा करे माला पहनावक बदु 3 आदमी को हमरो बाकी गणेश जी के सुमिरन के पहले माला ना डाली ले ऐसे ही गणेश जी ऐसा देवता हमें कि उनका बाबूजी के पूजा होला नु उनकर से पहले उनकर पूजा होई तो तब रवा महामृत्युंजय जाप कराई चाहे रुद्राभिषेक कराई सावन भादो में पंडित जी लोई तो पहले केकर नाम लेला पहले गणेश जी के पूजा पाठ हो जाला तब वहां के पिताजी के महामृत्युंजय जाप होके चाहे रुद्राभिषेक होके ऐसा होला नु लक्ष्मी पूजा बा लक्ष्मी जी के खाली पूजा होई तो गणेश जी के मूर्ति बनेला कैलेंडर टाइम तो गणेश जी संग ही हो या नहीं होई है तो लक्ष्मी जी के मूर्तिया के चाहे कैलेंडरवा के साइड में हाथी के सुन दुगो लटका हो रहा है होला नु ऐसा प्रथम पूजनीय हमें तब प्रभु के बाद नर के स्वागत करे के चाहिए और कहो दुर्गा जी के सुमरन गावत रहो कोनो बात नहीं भाई गणेश जी के सुमरन गा के जन्यजीत जी जननी ओकर बाद स्वागत कइल जाला भाई लोग टाइम नर नारायण में ये अंतर हर वो बुझी बात कही पुलिस शास्त्र के बात है अचरा ना गाई 3 गो बोले बड़े 3 गो के जवाब 3 गो से दिया ही तारा हां अब हम फिर गाओ तो अब तू अब 3 गो के जवाब 4 गो समझ देबे लगे 3 गो के जवाब 3 गो से एगो उड़ान बोल रहा हां